उज्ज्वल धरा उज्ज्वल, धर उज्ज्वल धरा उज्ज्वल, और उज्ज्वल निर्मल नीर। कलयुग में परचा घणा, ओ बाबा थारा उज्ज्वल परिचा पीर। तट की ताळा टूटिया और झटके जड़िया जंजीर। रतनो हाजिर हो वियो, थाने रंग हो रामा पीर। खम्मा खम्मा वो म्हारा रूणीचे रा धणिया। तालियां बजाओ बैठे बैठे आप लोग। ए थाने तो ध्यावे आखो मारवाड़ी हो जी, आखो गुजराती हो, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा म्हारा रूणीचे रा धणिया। थाने तो ध्यावे आखो मारवाड़ी हो, आखो गुजराती हो, अजमाल जी रा कंवरा। बोलिए अजमल घर अवतार की। क्या बात है। माता है मैणादे ज्यारा, पिता अजमाल जी। सुगणा बाई रा बीर, राणी नेतल रा भरतार जी। माता है मैणादे ज्योंरा, पिता अजमाल जी। सुगणा बाई रा बीर, राणी नेतल रा भरतार जी। अरे जगमग ज्योति जगावणिया, ओ रामा, जगमग ज्योति जगावणिया, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा म्हारा रूणीचे रा। बाबा रा कितना भगत बैठा, हाथ खड़ा कर बताओ। आज बाबा री प्रतिष्ठा है मंदिर री। हो अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा म्हारा रूणीचे रा। अरे बड़ा है बीरमदे ने छोटा रामदेव जी। धोरा री धरती सूं आया, आया रामा पीर जी। बड़ोड़ा बीरमदे ने छोटा रामदेव जी। धोरा री धरती में आया, आया म्हारा बाप जी। भगतां रे मन भावणिया, हो राम, भगतां रे मन भावणिया, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा म्हारा रूणीचे रा धणिया। पाछा आयो रे सुगणा बाई करे हर री आरती। डाली बाई बाबा थारा पगल्या पखारती। पाछा आयो रे सुगणा बाई करे हर री आरती। हरजी भाटी रे मन भावणिया, हो रामा, हरजी भाटी रे मन भावणिया। अब थोड़ी थोड़ी सी तालियों के साथ में आप लोग भी। अजीमाल जी रा गाम रा। थोड़ा सा। जोई जोई ध्यावे जारे बाबो भेळो रेवे। जोई जोई ध्यावे जारे बाबो बेल आवे। पापी नुगरा सूं अळगो जावे, अळगो जावे। अजीमाल जी रा गाम रा, खम्मा खम्मा मारा रुणिचे रा धणिया, रुणिचे रा धणिया, रुणिचे रा धणिया, रुणिचे रा। हे गुरां सा म्हाने ज्ञान बतायो रे, जग झूठ लखायो रे, गुरां सा जग झूठ लखायो रे, आत्मा में नेछो आयो। गुरु ज्ञान बतायो और ओ जग झूठ। ए भैया, तेरा कुछ नहीं है यहाँ। गुरु ज्ञान बतायो, ओ जग झूठ लखायो, और ओ जग झूठ लखायो तो म्हारे आत्मा में नेछो आयो। दृष्टांत दिया गुरुदेव ने, लिखा। ये मिर्गा जल दीसे रे, कोई पियो ना पीसे रे। गुरुजी कोई वो मिर्गा जल दीसे, कोई पियो ना पीसे रे, ये कोई पियो ना पीसे रे, गुरां यूं बिसवा पीसे रे, गुरां सा ज्ञान बतायो रे, ओ जग झूठ लखायो रे, गुरां सा जग झूठ लखायो रे, आत्मा में नेछो आयो। मिर्गा जल दीसे, और कोई पियो ना पीसे। अगर सूरज अगर आपरी अगर पूरी महकमा माथे वे, गर्मी ज्यादा वे, तो अगर आपां दूर हूं देखां तो सड़क माथे आपणे पाणी पाणी दिखे। खेत में भी कई बार वे के सूरज आंख्यां धुंधली हो जा, पाणी नी दिखे। अब वो जंगल में मृगलियो दौड़ रियो, उने पाणी दिख रियो है, लेकिन वो पाणी तक पहुंच। हे गुरुदेव, मुझे रास्ता दिख रहा है, मुझे वो परमपिता परमात्मा दिख रहा है। गुरासा रजू रे अंधारी रे, कोई सर्प निहारी रे, ये कोई सर्प निहारी रे, भव भागा भारी रे। गुरासा कोई सर्प निहारी रे, ए भव भागा भारी रे। गुरासा म्हाने ज्ञान बतायो जी, जग झूठ लखायो रे। ए मास्क है, थाने लगावणे वास्ते दिया छे, मैं घालने कोनी दिया। जका कने पहुंच गया है वैसा मैं तो लगाऊं, जरा मामलो गड़बड़ हो जाएगा। हाँ, सुबह लगा लो। काफी अठे चार पांच खोपड़ियां दिखे, बाने दो दो मास्क लगवाजो, बाने ज्यादा जरूरत है। हे गुरुदेव, ए कोई सीप अनूपा रे, कर जाण्या ना रूपा रे, गुरासा कोई। कोई सीप अनूपा रे, कर जाण्या ना रूपा रे, गुरासा कर जाण्या ना रूपा रे, बण्या ना भूपा रे। गुरासा म्हाने ज्ञान बतायो रे, जग झूठ लखायो रे। गुरासा जग ए झूठ लखायो रे, आत्मा में नेछो आयो। बांझा सुत झूले, आकाशा फूले रे। दृष्टांत दियो है गुरुदेव, रजू रेण अंधारी कोई सर्प निहारी। अगर आदमी अंधारा में अगर कठे रस्ता में चालतो रहे, अगर कोई साइकिल रो टायर भी पड़ियो है, तो भी आपणे लागी कोई जाणे काळिंदर हांप। कोई राड़ी भी पड़ी रहे, रस्सी भी पड़ी रहे, तो लागे कोई जाणे काळिंदर हांप है। तो गुरुदेव, म्हारे मन में वो डर है कि मैं इणूं पार लगावण वाळो कोई तरीको। ए बेटा, शांति, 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 ओम शांति। ओ बाबू की नहीं, बैठो। हाँ, बोलना नहीं है, आगे बैठ के। बांझा सुत झूले और वे आकाशा फूले। और आका सा फूले रे।